हरी अधिक देवा, असो देवरूपी मनक्या नामच ओर माई पडगो, तो वो शेवटेर कार्य क्षेत्रे पर आपण से जमे हुए 16 भाई सगा से नामदान अन्नदान वेगो छ, अब नामदान छ। वा, वा, वा। अन नामदाने सारू बरेच लोक आता हेच आपणे अमरगडे, अमरगडे क्षेत्रे संत ईश्वरसिंग बाबा गादी चालक संत। वा, वा। शिवचरण बापू। हा। वारसा चलायवा। वा। ज्ञानेश्वर माऊली महाराज। Hello, hello. हे सुद्धा आता उपस्थित छ। तो प्यारे सज्जनो, सेन अभिवादन करतानी म मार कार्यक्रमेन सुरुवात करू छू। आपणेन मालम छ, आज आपण दुखेरो कार्यक्रम छ। तो आम्हाला हमार हरिभक्त पारायण धर्मा महाराज म्हणून यांग काही महाराज नाम प्रभू महाराज, वो सुद्धा म्हणून विचार मांडे। मनक्यार जो जीवन छ, जीवनेर यात्रा छ, यात्रा संपगी, शेवटेर यात्रा छ। प्यारे सज्जनो, संत के, कोण दिवस येईल कैसा, नाही या देहाचा भरोसा। ईर भरोसो छेनी करतानी भगवंतेर नाम ला। हो, आला बला मुंडे माहिती कतरा दिवस बकेवाळ छा। भरोसो छेनी काचा, काही बी बकते जाता। हमेन परमेश्वर हमारो नाथ तो लाग, हाऊ देखेर छ आणि भगवंतेन वंदन करेर छ। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। पंढरीनाथ भगवान की जय। ईश्वर शिव भगवान की जय। संत श्री शरण महाराज की जय। भारत ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। बोलो भाई सब संतन की जय। जगेरो जग तारू रे मालके। बोल बच्चे। नाथा आकाश नाथी धरती। हा। सगुण निर्गुण जब लई थी मूर्ति। वा रे वा। सब कोई विश्व बना दिया। हाँ। अरे आदमी हमको बना दिया। वा, वा, वा। महाराज आवाज कोनी, मनक्या पर उपकार छ। हाँ। जेन कळो वोन मळो कोनी। वा रे वा। जेन मळो वोन कळो कोनी। हाँ। अरे विश्व रचना कोण कीदो छ? वा रे वा। जगेरो जग तारू रे। पार्वती आणि शिव। वा। कैलाशेपर बेटे वे। हा। कैलाशेर बाई। वा। पार्वती रो दोयन बेटे रे। वा। जना शिवेन पार्वता केरीच प्रभु। हा। ईश्वर रचना तू कीदो? वा रे वा। कोनी पार्वती, म कोनी कीदो। हा। वा। बस कोण कीदो? हा। चार वर्णेर लोक, चार खानेर लोक, वा। जीव, जंतु, कीडी, मुंगी, वा। ये से छ। हा। पण तू मालक छी, हा। पालक छी, वा रे वा। चालक छी, पोसेवाळो छी। हा। हाव के लागो म छू। वा। काई छी के लागो देखू छू। हा। दी चार एक कीडी भर लीधी। वा। एक डबेर माई मेल लीधी। हा। अन पछी विचारी, भगवान, तमेन कळच? हाव के लागो कळच। से लोक खालदे? हा। हाव के लागो खालदे। अब देखू करतानी मुंडे माई डबी काढी। वा। ओर माई दीटी। वा। तो ओर माई सकर, ओ माई। करन भजन मारो को। काई को? मालक चालक देवा। ओ मालकेन, ओ आपण काई दिया? काई? धनेती, दैवेती। वा। हा, अन्नेती केती खुश छू? वा रे। एकी वातेती खुश छू, काई करोच? हस्ते मस्तक तारे। तम देवेन काई दियो, खुश वेनी। हा। गज गज भरे तो रोगेती, खुश वेनी भोगेती। वा रे वा। भोग लगा दिया। हा। हो। हा। पावशेर भंडारो कर नाख्या, वाह। सेवालालेन बक्कळ भलो मांग्या, वाह। खुश छेनी, दारू पीन लट हिंड्या, हाँ। आओ सेवा महाराज भोग लगाओ किया। वाह। खुश छ काई? करन मन काई छेनी, तीन चार हस्ते, हाँ। तिसरो मस्तक, वाह। नम्रता। हाँ। या रे, या रे लहान थोर, वाह। भलत्याची नारी नर, वाह। कलियुगी उद्धार हरी नामे हरी। तर बापू येते, ओर भाषेवर टिके माई को, हाँ। काई को? काम करो अन घरे सदाव। बापू भजनेर माई कोच, काम करो, घणे सतावन मूर्ख दटावच भाया, पछे काई करू लाग्या, मार मार तू छेटी हटा दे, छेटी। हटा। मार महाराज गुरु बदल कोनी। हाँ। पण गुरु आयु नातो काई चाय आपको। हाँ, वाह, वाह। काईच? काई? गंगाधर रे, अन पको भरोसो। ईश्वर सिंह बापू, जन्मान जन्मे हमार जतरा जन्म विये, तार जतरा जन्म विये, वाह। जतरा अभी जन्मेर माई तू हमारो गुरु, हम तार शिष्य। वाह रे वाह। है? हाँ। जतरा जतरा जन्म लीस, वतरा वतरा हमेन भी जन्म लेणू, वाह रे वाह। हमार हाई वासना लेणू, तू हमारो गुरु, अन हम तार चेला, हम तार गंगाधरेरो पक्को भरोसो तो पर सेवा भाया, सोमगड़े वाळेती नातो लगा दे आई वाळा। ए सेवा भाया, वो तो हमें ले जो, वो तो हमें ना। संत के गुरु आणि गोविंद दोनों खड़े, मैं किसके लगूं पाँव। हमें सद्गुरु लागच हो। हाँ। सद्गुरु असता पाठी राखा, इतरा चरण का कोण करे। सद्गुरु हमेन आहे मार्ग बतावच। हाँ। ओळखच मार्ग दावून गेले आधी। दया धर्म निधी ते वो संते कन जावा भिया, कारण संत लोक आपणेन वो वाटेती लेगे, एक दिन आपणेन जाणू लागेवाळो छ। आम्हाला हमार महाराज, हो, गजानंदेन वर्णन कीधो। हा, गजानंदेन नाम लिदे। हा। ई बी गजाननच छ। हा। संत म्हणजे गजानन छ। संत बापूजी कचानी। हा। म वेदन के माई। वा रे वा। हो, वेदन के माई, संतेर माई से छ। वा। संतेर नाम लेंदे म्हणजे छे काव गुरु। हा, हा। खरंच नमिला गणपती माहुली सारजा। वा। हो, वो गणपती, हा, महाराज छ की वो सद्बुद्धि देवाळो छ, ओर कती बुद्धि मांगतानी आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करा, सुरुवात। वो भगवानेर नाम लिदे म्हणजे भगवंत। हा। कडे कडेर माई भरोच। वा। अन ओर नामे बिना एक झाडेर पान हालेनी पान। हा। खरे मेरे सज्जनो, काई नाम ले साथे ना, राम नाम बोलो ना। अब आपण कसे सारू बेटे छा? हा। भलो करे सारू। आपणो भी भलो, आपणो बापू गोजेरो भी भलो। वाह। हो। हा। जन्म मृत्यूर आढळ छ। वाह। पण जन्मेरो, जन्म लेले जनाती आपण कतरा श्रृंगार छ? हा। 16 श्रृंगार छ, 16। अरे वाह। 16 श्रृंगार माहिती आपल्याला कतरा श्रृंगार कळच? कळच। वाह। कतरा कळच आपल्याला? हा। ओ माई आपल्याला काहीतरी कळी चाय। वाह रे वाह। मरणे, हा, जन्मेरे अंग, वाह, जन्मे कोनी जेरे, जना गर्भे मेलते, जना कतरा श्रृंगार छ, जन्मे जनाती अंग कतरा श्रृंगार छ। वा रे वा। हा। हा। आणि मृत्यूरे बाद कतरा श्रृंगार छ। वा। हाई जर धुंडे, तो जन्म मरणे फेर चुकाय सारू। हा। राम राम बोलो रे। अरे नाम मंत्र, ए नामेर मंत्र उज्ज्वल मंत्र, केरे वेद शास्त्र, ए संस्कार लेलो, ओती वेदाय भलो, ए उतरा कोरा उतरा बोलो, बोलो, बोलो। राक्षसेरो गुरु उतर कोनी। हा। नाम मंत्र सोपा यंत्र। वा, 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 वा। सोपा तंत्र यंत्र। हा। जे नामेती कुळेरो उद्धार वच। अरे वा। एकच कोई कुळेरो, हा, दी कुळेरो उद्धार छ। हा, हा, हा। अब हमार धर्मा महाराज ठलवारा ते। हा। केरो छ छोरा, हा, बापेरो भी नाम। वा रे, केरो, वा। केरो, अरे फलाण्यार जमाई। वा रे वा। हो, फलाण्यार भाणजो। हा। भजन बोललो काई आचो काम कर, कतरा कुळेरो उद्धार छ भिया। हा। हो, देखो नी, हा। प्रल्हाद महाराज हमार राक्षसेर कुळेरो, हिरण्यकश्यपेर कुळेरो उद्धार कर। वा। केती कीधो? हा। नामेती। वा। नाम जरी खाओ घरी घरी, ए सुतर जाव नरदेही, नाशिवंत पुरी राम राम। राम राम बोला। आणि घरी घरी जर कोई खातो बी आहे, हा। आणि उठता, बसता, कांडता, भांडता, सर्व काही कार्य करिता हरी बोल। काम करतू, उठतू, वा। बेसतू, हा। आवत हाकालतू, वा। हा, जे काही काम करे बी आहे, वा। वो काम करतू करतू देवेर नाम लेव करा। हा। हो, वा। हीच जडी, हा। आणि ही जर खालदे, हा। ही हमेन लागलीच कडी, ही हमेन लागलीच। पण हमार जन्म कशाला आहे भिया? हा। हो जर मूळ गाम देखेर भिया, तो कसे सारू आयचं? कसे सारू? जन्म मरणेरो सोहळा सुख दुखेरो। जन्म मरणेरो जन्म मरणेरो। जन्म मळो बोला, जन्म मळो बोला, गेलो सांभाळ बोला, जसो कमळे फुल, आले मुल आणि मुल, तेरे भरेर फुल। वास हमार हरि भियारो जन्म हुयो, जन्म। वा, वा, वा। और याडी बापेन अतरा आनंद हुयो। वा। हो। हा। काई भजन करो मारो। हा। जन्म मरणेरो ई सोहळा सुख आणि दुखेरो। वा, वा, वा। दुखेरो कसो सोहळा छ, सुखेरो कसो सोहळा। वा, वा, वा। हरि भियारो जन्म हुयो, हरि बापूरो जन्म, याडी बापेन आनंद हुयो। हा। हा। डोकरा केला, डोकरी कोणी बाळा वेते, डोकरा केला, काय हुयो, काय हुयो? हा। छोरा हुयो। वा। ओरे सोबत आनंद। एक रुपया, हा। एक कोडी, वा। हो, हा। एक भलामा, वा। हा, अक्षिदा, वा। एक पृथ्वी मातान 1 रुपया दान कीदे। वा। हमार छोरा एक पृथ्वी प्रेमी याडी। वा। हो, हा। हाई पेलो संस्कार। हा। ये संस्कार आपणेन देखणू लागेच। वा। ये आपण संस्कार कतरा दारेच। वा रे वा। हाई संस्कार हमार बाप याडी का कीदे? हा। कसे करता? कसे सांग? ई तो जन्मेरो सुख, आंग आयवारो दुख। ई तो जन्मेरो सुख, आंग आयवारो दुख, करण प्रभुन भुख। नाम लेरो। बोलो, बोलो रे। ये वाते जे म केरो छु। वा रे। आपण शाणी भाई छो, ज्ञानी छो। हा। ये गरुड पुराणेम आयेरी वात। वा रे वा। जन्म ते मृत्यू तरी आपणेन काई करू लागत। वा। हा विषय मेलो छु म। वा रे वा। पेलो विषय छ। हा। हाई कर नाकेर बाद। हा। हंगा हमार जीवनेर वाटचाले सारू सुख आयवाळ छ, दुःख आयवाळ छ, कारण हमार याडी बाप देवे व्यवस्था। वा। ए जगदंबा, हा। ए सेवा भाया, वा। ए ईश्वर सिंग बापू, ये मार छोरान आज बुद्धि द। वा। आज बुद्धि द। ये आज संस्कार द। ये हमार याडी बाप संस्कारेर बाई। हा, हमार जीव घालच। वा। केनी वाटच काई छोरा चोथा निकळणू? वाटेनी। कुणसी बापेन? वाटेनी, हा? वाटेनी। छोरा दारू पिदाळ्या निकळणू, केर बाप आज मार छोरा दारू पिणू। वा। हा? हा। ये सर देवेर साकडे घाले, साकडे। घाले। अरे, ई कर्मेरो भोग, भोग, भोगणू लाग। ओरे करणी न लाग, पाछ लाग जाव जाग। दुःख भोगेरो। 16 सुख दुखेरो। हा। जसो कर्म करिया, वसो फळ। वसो परत फेडवच। वा। कारण बापू एक भजन छ। हा। काई? काई? जसी करणी करियो हरी री, पच वसो दिऊ तोन टांग करलो। तू काई करीस? हा। मग बिल्डिंग बांधलीस, वा। खेतारी लीस, वा। कतराई संपत्ती कमाईस, वा, वा। संतती कमाईस, हा। संतती आज कमाया तो ठीक रिये, हा। बापू केरोस। हा। काई करो, तमार कामेर काई आवळो छ? वा रे वा। बंदा भजन हरिरो आये। आये तमारे काम रे। हा। ए बेटा, जसी करणी तम करियो हरी री, पच वसो जमणी। अरे पाप करियो न देवेन सुख मांगियो। अरे, ओ, हा। चोरी करियो न मन कोई दिखे कोनी कियो। वाह। मालक देखरोच करन बापू भजनेम कियो। वाह रे। हा। हा, वसो भरीस। वाह, वाह। हो, हा। काई करीस? हा। करणी करियो तो तर जावे। लाल कीर्ती ती उर जाय रे। पाणी करे तो तर जाय। हा। लार लोक बकळ भले तरगे बापूरा भजन एक छेनी। हा। हा। जे कडी लागे वो भजन जाव बापू। वा, वा। हा। हा। पछ ए सारू बापू तम काई करो के लागो? गुरु विश्वासी बाबा तेरे। भजन, भजन तेरे रे। बापूजी आपणे गोरमाटीन कोचा, हा। भगवानेर भजन करते जाओ। वा। हा, भजन खाए तो तमेन खुटे दू कोनी। हा। हा, तमाना, हा। कते तमार गाडी रुके दू कोनी। वा, वा। करत आणि, हा। ईश्वर बाबान प्रार्थना करतो यो, हा। उंदुन वंदना करन, वा। मार भजन आता समाप्त करू छू। हा। दया रे तरे गोविंदा तारे।